नुआ गपटे नहीं आसी आपण मानक सामना को। गपटीर ना हूँ वर्षा समुद्र ओ से। ए रिक्शा जीवु? हाँ माँ जीवी। रिक्शा रे आटा चिटा रखीदे रिक्शा ऊपर को चढ़ीगला से। कुआड़े जीव माँ? पचार रिक्शा वाला। होटल ड्रीमलैंड। होटल ड्रीमलैंड? ए होटेलटा पुणी कोठी? एमिति ना रे होटेल तो कहीं मु शुणिनी माँ। नुआ ही पुरी सहर को आसचु ना कौन तू? ड्रीमलैंड होटेल जानिनु आ कौन जानिचु? दिन रु राति जाए सारा सहरटा खेदी बुलुची मु। ए होटेलटा पुणी कोठी माँ? केते वर्षर पुराना होटेल तू पुणी ता ना शुणिनु? नाई माँ मोर कहीं जमा मन पड़ुनी ए सहर रे एमिति होटेल देखिला भलिया। हौ तू समुद्र कूल आड़े चाले, से पाखापाखि पहुँचले मु तते होटेल को बाट कहीदेवी। कौच जदि चाल माँ, मोर नबा कथा मु नहीं जाउछि। समुद्र कूलर सबू होटेल मु जाने। मु तो पाखापाखि 6-7 मास हेलाणी एठी को आसी रिक्शा चलाउछि। आगरु मो ससुर बुढ़ा रिक्शाटा को चलाउथला। रोगणा हैला जे आउ रिक्शा टाणी पारलानी। मो स्त्री तार गोटिए बोली झियो। बापार ए अवस्था देखी झियो खाली तो दिन राति सकेइला मो आगरे। आउ बाध्य होई छुआ पिलांकु धरी आसी बुढ़ा पाखरे रहिली। बुढ़ार रिक्शा चलेइली। 6-7 मास भितर सहरर सबू गलीकंदी सबू सान बड़ होटेल ठिकाना मु जानिची माँ। किंतु केबे कहीं तमे जो होटेल कथा कहूच से भली ना मु शुणिनी। सेठी को केबे को भड़ाटिया को मध्य नेकी जाइनी। रिक्शा आग को गड़ेला रिक्शा वाला। हो हो तू चाले समुद्र कूल दे स्वर्गद्वार आड़ को ने तापर मु कहूची। रिक्शा वाला संगे आउ कथा बढ़ेलानी से। आटाची ऊपर हाथ पकई चुप हो बस पड़ा। रिक्शा जेतिकी आगु को गड़िला नजर तार सेतिकी बुली चलला सहरटा उपरे। चिन्ना सहरटा तार देखिले लगुच वर्ष को वर्ष टिके टिके ही बदली चलची ए सहर। आर वर्ष आसला बेले जहाँ देखिथिला ए वर्ष देखुची आउ किछि। वर्षे भितर दुकान बजार गाड़ी मोटर रास्ता घाट रे अल्प किछि किछि परिवर्तन हो गला परी लगुछि ताकू। आकाश को चाहिला से। आकाश रे भरा मेघ। रास्ता उपरे ठाए ठाए पानी जमिछि। किछि समय आगुर असराए बर्षि जाइछि निश्चित। पुणी बर्षिबाकू सज हलाणी। रिक्शा उठिला पांथ निवास पाख दे समुद्र कूल रास्ता उपरकू। बाँ कड़े समुद्र। मुह बुले चाहिला से। आखि चलीगला समुद्र उपरकू। समुद्र भिजा पवन बाड़ई हेला आसी ता देह मुंडरे। लुगा उड़ीबाकू लागिला। बाल सबू अस्तव्यस्त हो पड़ा। कौन कर से? गोटे हाथ आटाची उपरे न रखिले आटाचीटा गड़ी पड़ुची। एपटे लुगा न धरले लुगा उड़ी जाउची। बाल सबू आखि मुह भितर पशि मुह घोड़े दौरान। कौ हाथ में कौन धरब कौन सजाड़ जानी पारलानी से। ओह कौन कर से? व्यस्त हो पड़ा। समुद्र सबु बेले सेमिति खाली जमती ताको अस्तव्यस्त करने को अपेक्षा करी रही थाए। निश्वास तार लंबी चलिला ता दृष्टि सांगरे। पवनर सु सु शब्द सांगकू समुद्रर घो घो गर्जन सबु मिसी केमिति गोटे थंडा थंडा भावर आस्तरण घोड़े देला तार देह मन सबको। मनटा बेसी बेसी चलीगला समुद्रर भीतर को आउ भीतर को। माँ हाँ कह चमकी पड़ला से। समुद्र आड़ू मुह फेरे डाहाण पटको चाहिला। होटेल तो सब गोटे पर गोटे जाऊँगी। स्वर्गद्वार भी आसीगला। तमर से ड्रीमलैंड होटेलटा कौटी पड़ो कह? होटेलटा पछरे छाड़ी आसिला कि आउ? रिक्शा वाला पुणी नुआ आउ थरे भल करी चाही देखिला होटेल सबको से। नाई नाई पछरे छाड़ी आसीनी आउ टिके आगो को पड़िबो। आश्वस्त हला से। हाँ यही पाखापाखि तो से होटेलटा। तू आगरे डाहाण पटर गली रे पशि बाँ पटको चाले सेठी से होटेलटा। अच्छा नुआ रिक्शा वाला मनीष धरला जे किछि बाटघाट जानिनी। आउ कहबिनी एथर नहीं पहुँचे दे। चुपचाप आग को अनै बसिला से। ओ तमे एई होटेल को आसीबो बोली कहूतला माँ? सेते बेलू कहून होटेल पाराडाइज आसीबो बोली। मु तो तुमको सीधा आनी पहुँचे दे थांती। एते कथा काई हेइतांदा? तमे खाली सेते बेलू कहूच ना कौन ना ड्रीमलैंड ड्रीमलैंड। एठी से होटेल काई? ब्रेक मारी रिक्शा वाला रिक्शा रखिला। सामना को चाहिला से।
बड़ गोटे होटेल सामने ठिया होता रिक्शा। एटा तो ड्रीमलैंड होटेल भली कहीं लगुनि, या आउ कौन गोटे बड़ होटेल। आश्चर्य लगिला ताकू। ए रिक्शा वालाटा ताको भूल जगह को नहीं आसीनी तो, अन्य मनस्कतार से भूल बाट बतई देनी तो। माँ कौन है यही होटेल कथा कहूल तो। रिक्शा वाला को किसी न कही ओह्लई पड़ी आश्चर्य हो चारिआड़ को चाहिला। से जगह चिन्हबारे ठीक बाट चिन्ह एठी आसी पहुँचबारे तार तो जमा भूल हवा कथा नुहे। ए जगह को आसवा पुणी तार भूल हम। दीर्घ 20 वर्ष है तार जो जगह सांगरे निबिड़ संपर्क, वर्ष को वर्ष जो जगह को से आसुची केमिति भूल हम तार से जगह चिन्हवा को। होटेल ड्रीमलैंड चिन्हवा को वर्ष को थरे आसिले भी आज पर्यंत एठिके आसवा को ताको कहा को बाट पचारिया को दरकार पड़ेनी। आज पुणी एक कथा कौन माँ कौन करी कुह, तमें एठी ओह्लैब तो तुम जिनस ये काढ़ीदेवी। व्यस्त है रिक्शा वाला। अच्छा बापा तू टे आग गलु सेपटर से पान दुकान में पचारि आसबू ड्रीमलैंड होटेलटा कौटी टिके थतमत हो कहला। से हौ तेबे मु तो मूलर कहूँ एमती ना एठी किसी होटेल ना। इे कलाहांडिया मेघटा माड़ी आसला तुमको छाड़िले शीघ्र घर को फेरबी। मु भारी व्यस्त लगिला ताको। ड्रीमलैंड से निर्दिष्ट रूमटी तापाई अपेक्षा कर रही था जमती वर्ष वर्ष। से होटेल पाद देवा मात्रे मैनेजर ता हाथरू आटचिटा नहीं तापाई निर्दिष्ट से रूमटी खोली दियंती। प्रथम महलार शेष मुंडर से कोण रूमटी रूम नंबर 302। समुद्र आड़ को जार विराट बालकनी। तापर तार आ किसी चिंता न थाए। ठीक समय चा जलखिया खाइबार पर्यंत सबु से बुझी दे थांती। ताको केबे किछि कहिबाकू पड़ेनी। किंतु एथर सबु किछि एमिति अलग अलग कहीं कौन है या भितरे। माँ बुझी आसिली ड्रीमलैंड होटेल एठी थिला सेटा आउ नाही बिक्री हो जाइछि। सेटा एबे हो जाइछि होटेल पैराडाइज। सेइथि पई सेते बेलु मु कहूनी ए 6-7 मास अब रिक्शा चलेबा भितर मु काई एमिति होटेल जम्मा जानिनी। तमे कोन मो कथा सुनुच। कौन करिबो न करिबो हे रिक्शा वाला मुह को चाहि रहला। से तम आटाचिटा एठी रखीदेवी ना भीतर नहीं रखीदे आसबि तमे कहल। माँ नहीं तू एठी रख धीरे कहला। से अन्य निपाय हे रिक्शा वाला को पैसा दे विदा करी आटाची धरी होटेल भितर पाद रखिला। से रिसेप्शन रे पहुँची एपट सेपट हे चाहिला के गोटे चिन्हा मुआ देखागलेनी ताको। नमस्कार मैडम आसंतु आसंतु रूम दरकार कि आपणकर बुकिंग अच्छी पचारिला रिसेप्शनिस्ट। थतमत हो जाउथिला। से हाँ कहब कि ना कहब जानी पारु नथिला। आगुरु केबे ताको एभली प्रश्नर सामना करिया को पड़िनी। 302 नंबर रूमटा खाली अच्छी कि पचारला। से सॉरी मैडम सेटा बुक हो जाइए। आम होटेल गोटे मात्र रूम खाली अच्छी 2 महला उपरे से कौन रूमटा 203 नंबर रूम। आपन को सेटा भल लगे मैडम सी फेसिंग रूम जदि कहे से रूमटा आपन को देदेबू। आउ किसी उपाय ही नाला ता पाखे बाध्य ही हाँ मारिया को पड़ा। रूम रे पहुँचला। ड्रीमलैंड 302 नंबर रूम अपेक्षा अनेक बड़ा और अनेक सुंदर 203 नंबर रूमटी बेस सफा सुतरा और आकर्षणीय सुंदर भाव सजाई रखाई रूम भितर जिनस सब। जेते जत्न रूमटा सजाई भी कहीं केजाणी ताको केमती टिके अलग अलग लगुला। सब सुविधा भितर जेमिति कौन गोटे असुविधा। बालकोनी पट दुआर खोलिला। से छोटिया बालकोनीटे किंतु 302 नंबर रूम रा बालकोनीटा थिला बेस बड़। कबाट खोलीदेवा मात्रे समुद्रर पवन पशि आसी ताको अस्तव्यस्त करने सहित रूम भितर सबकिछि को अस्तव्यस्त कर पकाए। घंटा घंटा धरी बसी रुहे से बड़ बालकोनी रे। दृष्टि तार लंबी जाए समुद्र आड़े। ता भितर अनेक कथा फिटी पड़ती समुद्र आगरे। समुद्र तार नीरवतार भाषा बुझी जाए। हाथ से डाके ताको पाखक जीवाई। आउ से समुद्रर डाक
କେବେ ଟାଳି ପାରେନି। ତଳକୁ ଓହ୍ଲେଇ ଧାଇଁ ଯାଏ ସେ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ। କିନ୍ତୁ ବର୍ଷା ବର୍ଷା କ'ଣ କେବେ ଛାଡ଼ିଦିଏ ତାକୁ? ନା, ତା ସହିତ ଯେମିତି ହେଲେ ସେ ଯାଏ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ। ଗୋଟାପଣେ ଭିଜାଏ ତାକୁ। ସେମିତି ଭିଜି ଭିଜି ଯାଏ ସେ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ। ସମୁଦ୍ର ଡାକେ ଭିତରକୁ, ଆହୁରି ଭିତରକୁ। ତା ଭିତରେ ଆଉ ଜଣଙ୍କର ହସ ହସ ଚେହେରାକୁ ସାଥିରେ ନେଇ ଆତୁର ହୁଏ ସେ ମୁହଁ ପାଖକୁ ଯିବାକୁ। ବହୁତ ଚେଷ୍ଟା କରେ, ହାତ ବଢ଼ାଏ ସେ ମୁହଁକୁ ଧରିବାକୁ। କେତେ ଅନୁନୟ କରେ ତାଙ୍କୁ ହାତ ବଢ଼େଇ ତାକୁ ସମୁଦ୍ର ଭିତରକୁ ଯିବା ପାଇଁ ସାହାରା ଦେବାକୁ। କିନ୍ତୁ ନା, କିଛି ହୁଏ ନା। ସମୁଦ୍ର ଢେଉ ସାଙ୍ଗରେ ସେ ହସ ହସ ମୁହଁ ଲୁଚକାଳି ଖେଳେ ତା ସାଙ୍ଗରେ। ସମୁଦ୍ର ବି ତାକୁ ନେଇଯାଏନି ସେ ଚେହେରା ପାଖକୁ। ଢେଉ ସାଙ୍ଗରେ ଲଢ଼ି ଲଢ଼ି ଥକି ପଡ଼େ ସେ। ପୁଣି ତାକୁ ଫେରିବାକୁ ପଡ଼େ 302 ନମ୍ବର ରୁମ୍କୁ, ତା'ର ଲମ୍ବା ବାଲକୋନିକୁ, ଯେଉଁଠି ବସି ସେ ଦେଖିପାରେ ସମୁଦ୍ର ଭିତରର ସେଇ ଚେହେରାକୁ। ସମୁଦ୍ର ଉପର ଦେଇ ପବନ ଆସି ସାଉଁଳେଇ ଦେଇଯାଏ ତା ବାଳକୁ। ତା ପାଖ ଦେଇ ଜଣେ କିଏ ଫେରିଯାଏ ପୁଣି ସେଇ ସମୁଦ୍ର ଭିତରକୁ। ଆଉ ସେ ସାଜିଥାଏ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା। କଲିଂ ବେଲ୍ର ଶବ୍ଦରେ ଦୁଆର ଖୋଲିଲା ସେ। ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଏବେ କିଛି ସ୍ନାକ୍ସ ଖାଇବେ? ପଚାରିଲା ହୋଟେଲ ବୟ। ନା, ଏବେ କିଛି ଖାଇବିନି ମୁଁ। ସମୁଦ୍ର କୂଳ ଆଡ଼େ ଟିକେ ଯାଇକି ଆସେ, ତାପରେ। ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଏବେ ଯିବେ ମ୍ୟାଡ଼ାମ୍? ଦେଖୁଛନ୍ତି କେତେ ଜୋରରେ ବର୍ଷା ଆସିଲାଣି। ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ବର୍ଷିବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଦେବ। ଏ ବେଳରେ ଆଉ ବାହାରକୁ ଯାଆନ୍ତୁ ନାହିଁ। ଲାଗୁଛି ଏ ବର୍ଷା ଏବେ ବହୁତ ସମୟ ଧରି ବର୍ଷିବ। ଏକୁଟିଆ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଅଯଥା ବର୍ଷାରେ ହଇରାଣ ହେବେ ମ୍ୟାଡ଼ାମ୍। ଟିକେ ଅଟକି ଯାଆନ୍ତୁ, ଅସରାଏ ଗାଜି ଦେଇ ଯାଉ, ତାପରେ ବରଂ ଯିବେ। ନା, କିଛି ଶୁଣିବା ଅବସ୍ଥାରେ ନଥିଲା ସେ। ବାହାରକୁ ଆସି ରୁମ୍ରେ ତାଲା ଦେଲା। ରୁମ୍ ଚାବିଟା ରିସେପ୍ସନ୍ରେ ବଢ଼େଇ ଦେଇ ଏକମୁହାଁ ହେଇ ବାହାରକୁ ବାହାରିଗଲା ସେ। କିଛି ନହେଲେ ଛତାଟେ ହାତରେ ରଖିଥାନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଭିଜିଯିବେ ଯେ। ଭିଜିଯିବେ କ'ଣ? ଏତେ ଜୋରେ ମେଘ ପବନରେ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ କିଏ କ'ଣ ଯାଆନ୍ତି? ଟିକେ ଅପେକ୍ଷା କରିଯାଆନ୍ତୁ, ଆମ କଥା ଟିକେ ଶୁଣନ୍ତୁ ମ୍ୟାଡ଼ାମ୍। ଟୋପା ଟୋପା ହେଇ ବର୍ଷା ପକାଇବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଦେଇଥିଲା। ମନେ ମନେ ହସିଲା ସେ। ଏମାନେ କ'ଣ ଜାଣିବେ ବର୍ଷା କ'ଣ କେବେ ତାକୁ ଏକା ଛାଡ଼ିଛି ନା ଛାଡ଼ିବ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ? ସେ ତା ସହିତ ଯିବ ହିଁ ଯିବ। ସେଥିରେ ଛତା କ'ଣ ହେବ? ଜୋରେ ଜୋରେ ପାଦ ପକାଇ ରାସ୍ତା ପାରି ହେଲା ସେ। ମ୍ୟାଡ଼ାମ୍, ଇଏ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ମ୍ୟାଡ଼ାମ୍? ବର୍ଷାକୁ ସାଥିରେ ନେଇ ଆଗେଇ ଗଲା ସମୁଦ୍ର ଆଡ଼େ ସେ। ପଛ କଥା ସବୁ ରହିଗଲା ପଛରେ। ଟୁପୁରୁ ଟୁପୁରୁ ହେଇ ବର୍ଷା ତା'ର ବେଗ ବଢ଼େଇ ଚାଲିଲା। କେହି କେହି ବର୍ଷାରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଆଶ୍ରୟ ଖୋଜୁଥିଲେ, କିନ୍ତୁ ତା ଭିତରଟା ଭରି ଯାଉଥିଲା ପୂର୍ଣ୍ଣତାରେ। ଧୀରେ ଧୀରେ ସମୁଦ୍ର ପାଖେଇ ଆସୁଥିଲା ତା ପାଖକୁ। ବସି ପଡ଼ିଲା ସେ। ଏକାଲୟରେ ଚାହିଁ ରହିଲା ସମୁଦ୍ରକୁ। ଆଖି ତା'ର ଖୋଜି ଚାଲିଲା ସେଇ ହସ ହସ ମୁହଁକୁ। ବଢ଼ି ଚାଲିଲା ବର୍ଷାର ମାତ୍ରା। ଆଉ ବର୍ଷା ସାଙ୍ଗରେ ତାଳ ଦେଇ ଫୁଲି ଉଠିଲା ସମୁଦ୍ର ବି। ଗଭୀର ଆବେଗରେ ହାତ ବଢ଼େଇ ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ନିଜର ପ୍ରିୟତମାକୁ ଆଲିଙ୍ଗନ ପାଶରେ ଜଡ଼ାଇ ଧରିବା ଭଳି ବର୍ଷାକୁ ଜଡ଼ାଇ ଧରିଲା ସମୁଦ୍ର। ଆଉ ପ୍ରେୟସୀ ବର୍ଷା ଖୁସିରେ ନିଜକୁ ପ୍ରିୟ ପୁରୁଷର ଆଲିଙ୍ଗନରେ ହଜେଇ ଦେଇ ଏକାକାର ହେଇଗଲା। ବର୍ଷା ସବୁବେଳେ ସେମିତି ଜିଦ୍ଦି କରି ତା ସାଙ୍ଗରେ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଆସିବ, ଆଉ ତାକୁ ଆଣି ଏକା ଛାଡ଼ି ଦେଇ ହସ ଖଳରେ ମଜିଯିବ ତା ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ସାଙ୍ଗରେ। ସେ ବସି ଦେଖୁଥିବ। ଏମିତି ଗୋଟିଏ ଦିନରେ ସେଦିନ ପ୍ରଥମ କରି ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ସମୁଦ୍ରକୁ ଭେଟିଥିଲା। ସେ କାମ ବି କରିଥିଲା ବର୍ଷା। ସାଙ୍ଗରେ ଆଣି ତାକୁ ଚିହ୍ନା କରାଇ ଦେଇଥିଲା ତା'ର ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ସହିତ। ମଉସା ସେତେବେଳେ ଅଧ୍ୟାପକ ଥିଲେ ଏସିଏସ୍ କଲେଜରେ। ମାଉସୀ ବାରମ୍ବାର ଫୋନ୍ କରୁଥିଲା ବୋଉକୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇ ପୁରୀ ଆସିବା ପାଇଁ। ସେଥର ଫାଇନାଲ୍ ଇୟର୍ ପିଜି ପରୀକ୍ଷା ଦେଇ ଘରେ ବସିଥିଲା ସେ। ଆଗକୁ କ'ଣ କରିବ ନ କରିବ କିଛି ସ୍ଥିର କରିପାରୁନଥିଲା। ଆଉ ତା ବାହାଘର ପାଇଁ ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ୁଥିଲା ବୋଉ। କିଛି ଭଲ ଲାଗୁନଥିଲା ତାକୁ। ଅନେକ ମଙ୍ଗ ଅମଙ୍ଗ ଭିତରେ ପିଜି ପରୀକ୍ଷାର ରେଜଲ୍ଟ ଆସିଯାଇଥିଲା। ଫାଷ୍ଟ କ୍ଲାସ୍ ପାଇଥିଲା ସେ। ସେଦିନରୁ କହି କହି ଶୁଣୁନଥିଲୁ, ଏଥର ତୋ ପରୀକ୍ଷା ଫଳ ତ ବାହାରିଲା, ପୁଣି ଏତେ ଭଲ କରିଛୁ, ଏଥର ଚାଲେ ଟିକେ ଜଗନ୍ନାଥ ଦର୍ଶନ କରି ଆସିବା, ତାପରେ ଯାଇ ଆଉ ଯାହା କରିବୁ।
एडुटिए हेलुणी आसी आज जाए पूरी टिके जाइनु आमे मु भी कौटी जाइपारुची कहीं केते वर्ष तले तो अजांक सांगरे थरे जाइथिली आउ कौन जाइची एथर जेमिति हेले जाई जगन्नाथ दर्शन करी रेजल्ट बाहरु बाहरु कहीला बो हाँ हाँ चाल जिबा एथर बो कौन करी न करी या परे एपर्यंत भाभी पारुनी मु माउसी भी बहुत थर कहलाणी एमिति रे आज जाके आमे जेतिकी जगह को जाई बुलीछे से सब सही मौसा मौसी मौसा जेतिकी जगह को बदली होइथिबे सेतिकी जगह देखिथिबे आमे एथर तोर जगन्नाथ दर्शन भलरे हब बो आउ तोर समुद्र देखा फिक करी हसी देइतिले से आउ बो को सांगरे नहीं पूरी आसथिला से आउ से दिन जीवन रे प्रथम थर पई जाइथिला से बड़ देउला सांगरे थिले बोऊ आउ माउसी ठिया हेइतिला जाई बड़ ठाकुरंक सामना रे हजी जाइथिला से बड़ बड़ कला कला आखि देटी भितरे धार धार लुह बोई चलीथिला आखिरु तार बीती चलीथिला समय परिपूर्णता गभीर परिपूर्णता खुशी रे भरी जाउथिला ता भितरटा गभीर प्रशांति मिलिथिला आत्मा को तार चाहिथिला बोऊ को एकालय देखि चलथिला बोऊ बड़ ठाकुर को भिजुथिला भी तार आखि मुह सबू हठात ठेली हो जाइथिला से ता संगरे बोऊ भी भिड़ बढ़िलाणी चल बाहर को जिबा कहिथिला माउसी हाँ बोऊ चलिलु आगे समुद्र कूल को जिबा तोर तो खाली समुद्र आउ कौन बाहरी आसते से माने मंदिर भितर आउ तापरे तापरे समुद्र चका आखिर विशालता भितर बाहरी जाइथिला से देखिबा को आउ गोटे विशालता समुद्रर विशालता किंतु समुद्र कूल पहुँचु पहुँचु कुआड़े थिला कलाहांडिया मेघटा घोटी आसला आउ सांगे सांगे बड़ बड़ बरकलिया टप्पा पकेबा को आरंभ कर देइथिला बोऊ आउ माउसी तरबर ही पाख दुकान में पशि जाइथिले किंतु संभाली रखी पारि नथला से निजको इत्ते पाखरे समुद्र ता सामना रे पानी पाखक जीवाको निजको आउ अटकई पारि नथिला से वर्षारे भीज ना वर्षा जर हब टिके रही जा वर्षा छाड़ी जाऊ ए वर्षाटारे एका जा ना समुद्र पाखक पछर बड़ पाटे कहूथिले माउसी ताकू अटकेले से कौन अटकिब तू तो जानिछु वर्षारे भिजिबाटा तार केमिति गोटे निशा पिलादिन से अभ्यास कौन आउ छाड़िला पिलादिने जेमती वर्षा को देखी खुशी आत्महरा है घर भितर रही पार नथला बाहर को बाहरी मन इच्छा भिजिबा परे घर को फेरुतला बड़ है परे भी तार से अभ्यासटा बढ़ी सीना कमिनी जमा केते माड़गाड़ी खाई मो पाखर वर्षारे न भिजिबा किंतु किछि काम देनी ताको अटके लाभ नहीं से जाऊ भिजु किंतु व्यस्त लगुच वर्षाटारे समुद्र कूल को एका चलीगला प्रथम थर पर समुद्र पाखक आसी से कौन कर केजाणी ओह ए झीटा कथा भाभी भाभी मु मरीजी पछर बोऊ कथा कान पड़ूला तार प्रथम थर पर समुद्रर एते बड़ जलराशि को सामने पाई भयभीत हो नथिला किंतु से बरं उत्फुल्लित हो पड़ता कौन करिब न करिब भाभी पारि नथिला केते समय स्थिर हो ठिया हो रही देखिथिला खाली समुद्र को पुणी धीरे धीरे बसी पड़ता आउ पानी आड़ को गोड़ दीटा लंबे देथिला ढेउ पर ढेउ आसी केतेबेले तार पाद को छुई दे फेरी जाउथिले पुणी केतेबेले पाद ऊपर को भिजेई दे फेरी जाउथिले ताकू लागुथिला समुद्र जमती ता पाद आउ ता पाउंजी संगरे खेल खेलुथिला थरे पाद ऊपर को पानी चढ़ी जाए ता पाउंजी को ओडुआ करी ता भितर बाली पुरेई दे जाउथिला तो आउ थरे पुणी आउ गोटे ढेउ आसी सेथिरु बाली झाड़ी दे पाउंजी को सजाड़ी दे जाउथिला भारी मजा लागुथिला ताकू बढ़ी बढ़ी चलीथिला वर्षार बेग उपरे ता मुंड देह को भिजेई चलीथिला वर्षा तले ता पाद को बारंबार भिजेई फेरी जाउथिला समुद्रर ढेउ वर्षा और समुद्रर खेल भितर पूरा पूरी हजि जाइथिला से खसी जाउथिला धीरे धीरे आगको आगको हठात गोटे बड़ ढेउ डेई पड़ीथिला ता मुंड ऊपर को से किछि बुझिबा आगरु टाणी नै जाइथिला ताको भितर को चमकी पड़ी बाली को मुठेई धरु धरु पुणी आउ गोटे ढेउ ठेली आनी कूड़े छाड़ी देथिला ताकू डरी जाइथिला से किछि बुझिबा आगरु समुद्र तार पूरा देह भितर पशि अप्रस्तुत करि पकेइथिला ताकू भारी व्यस्त लगुथिला ताकू समुद्रर अभद्रामी देखी
ବ୍ୟସ୍ତ ହୋଇ ପଡ଼ୁଥିଲା କେମିତି ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ତାର ବିପର୍ଯ୍ୟସ୍ତ ଲୁଗାପଟାକୁ ସଜାଡ଼ି ପକାଇବ। ଟିକେ ଦୂରକୁ ଆସି ଛିଡ଼ା ହେଇଥିଲା ସେ। ବର୍ଷା ତା ଦେହର ବାଲିତକ ଧୀରେ ଧୀରେ ଧୋଇ ଦେଉଥିଲା। ତା ଡ୍ରେସ୍ ପଟା ସଜାଡ଼ି ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା, କିନ୍ତୁ ଭିତରୁ ବାହାର ଯାକେ ତେବେ ବି ଭରି ହେଇ ରହିଥିଲା ଖାଲି ବାଲି ଆଉ ବାଲି। ଡ୍ରେସ୍ ଓଢ଼ଣୀ ସଜାଡ଼ୁ ସଜାଡ଼ୁ ଚାରିଆଡ଼କୁ ବୁଲି ଚାହୁଁଥିଲା ସେ। କେହି ତାକୁ ଦେଖୁନାହାନ୍ତି ତ? ପଛକୁ ବୁଲି ଚାହିଁଲା ବେଳକୁ ହାତରେ ଛତାଟିଏ ଧରି ହସ ହସ ମୁହଁରେ ଛିଡ଼ା ହେଇଥିଲେ ସୌମ୍ୟଦର୍ଶୀ ଯୁବକ ଜଣକ। ଲାଜରେ ମରିଗଲା ପରି ଲାଗିଥିଲା ତାକୁ। ଓଢ଼ଣୀଟା ଟାଣି ଓଟାରି ତରବର ହେଇ ଭଲରେ ଘୋଡ଼େଇ ହେଇ ପଡ଼ିଥିଲା ସେ। ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ବର୍ଷା? ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇ ଚାହିଁଥିଲା ସେ। ପୁଣି ତଳକୁ ମୁହଁ କରିଥିଲା। ସହଜେ ତ ସମୁଦ୍ରଟା ଡରେଇ ଦେଇଛି, ପୁଣି ସାମ୍ନାରେ ଜଣେ ସିଧା ତାର ନାଁ ଧରି କହୁଛନ୍ତି। ଆପଣ ଏଠି ବସି ବଢ଼ିଆରେ ବର୍ଷା ଆଉ ସମୁଦ୍ରକୁ ଉପଭୋଗ କରୁଛନ୍ତି। ସେଠି ଆପଣଙ୍କର ମା ଆଉ ମାଉସୀ ଦୋକାନରେ ବସି ଆପଣଙ୍କ କଥା ଭାବି ଭାବି ଛାନିଆ। ଆହୁରି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଥିଲା ସେ। ଆରେ ହଁ, ମୁଁ ସୌରଭ ମହାପାତ୍ର, ଆପଣଙ୍କ ମଉସାଙ୍କ କଲେଜରେ ମନସ୍ତତ୍ତ୍ୱ ବିଭାଗର ଅଧ୍ୟାପକ ଅଛି। ଏଇ ବାଟ ଦେଇ ଯାଉଥିଲି। ଏ ବର୍ଷାରେ ମାଉସୀଙ୍କୁ ଏମିତି ଦୋକାନରେ ବସିଥିବାର ଦେଖି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲି। ପାଖକୁ ଯିବାରୁ ଜାଣିଲି ମାଉସୀଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କ ଭଉଣୀ ଅଛନ୍ତି, ଆଉ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ବୟସ୍କା ମହିଳା ଏକାଲୟରେ ସମୁଦ୍ର ଆଡ଼େ ଚାହିଁ ରହିଛନ୍ତି। ପଚାରିଲାରୁ ଜଣାପଡ଼ିଲା ଦୁଇ ଜଣ ଯାକଙ୍କର ଚିନ୍ତାର କାରଣ ଗୋଟିଏ। ବର୍ଷାରେ ଆପଣଙ୍କୁ ନା ତାଙ୍କର ଡାକ ଶୁଭୁଛି, ନା ସେମାନେ ସେଠି ସ୍ଥିର ହେଇ ବସି ରହିପାରୁଛନ୍ତି। ବ୍ୟସ୍ତ ହେଇ ବସି ରହିଛନ୍ତି ସେଠି ଆପଣଙ୍କର ମା ଆଉ ମାଉସୀ। ମୁଁ ତାଙ୍କ ଅବସ୍ଥା ଦେଖି ଆଉ ରହିପାରିଲିନି, ବାଧ୍ୟ ହେଇ ଆସିଲି ଆପଣଙ୍କୁ ଡାକିବା ପାଇଁ। ବୋଉ ଆଉ ମାଉସୀଙ୍କ କାମ ଦେଖି ଭାରି ବ୍ୟସ୍ତ ଲାଗୁଥିଲା ତାକୁ। ବିରକ୍ତ ହେଇଥିଲା ମନେ ମନେ ସେମାନଙ୍କ ଉପରେ। ବାଲି ସରସର ଓଦା ଡ୍ରେସ୍ ରହିଥିଲା ଦେହରେ। ନା ପିନ୍ଧିଥିବା ପୋଷାକରୁ ଭଲରେ ବାଲି ଝାଡ଼ି ପାରୁଥିଲା, ନା ଓଢ଼ଣୀ ସଜାଡ଼ି ପାରୁଥିଲା। ଜୀବନରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଜଣେ ପୁରୁଷ ସାମ୍ନାରେ ଏଭଳି ଅପ୍ରସ୍ତୁତ ଅବସ୍ଥାରେ ଠିଆ ହେଇଥିଲା ସେ। ଲାଜରେ ଜଡ଼ସଡ଼ ହେଇଯାଉଥିଲା। ଯେତିକି ରାଗ ଲାଗୁଥିଲା ବୋଉ ଆଉ ମାଉସୀ ଉପରେ, ତାଠୁ ଅଧିକ ରାଗ ଲାଗୁଥିଲା ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଭେଟିଥିବା ସମୁଦ୍ର ଉପରେ। ସେ ଜାଣିନଥିଲା ସମୁଦ୍ର ଏମିତି ସ୍ଥାନ କାଳପାତ୍ର ନ ମାନି ଅଭଦ୍ରାମୀ କରି ବସେ ବୋଲି। ଏତେ ଦିନ ଧରି ସେ ବର୍ଷାରେ ଭିଜି ଆସିଛି, କିନ୍ତୁ ବର୍ଷା ତ କାହିଁ ତାକୁ କେବେ ଏମିତି ଅପ୍ରସ୍ତୁତ କରିନି। ସବୁବେଳେ ତାର ସ୍ନିଗ୍ଧ ସରଳ ସ୍ପର୍ଶରେ ତାର ଦେହ ମୁଣ୍ଡକୁ ଭିଜେଇ ଦେଇ ତାକୁ କେବଳ ଖୁସି ଦେଇ ଚାଲିଛି ବର୍ଷା। କିନ୍ତୁ ଏ ସମୁଦ୍ର ପ୍ରଥମ ଦେଖାରେ ତାକୁ ପ୍ରଚଣ୍ଡ ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ କରିବା ସହ ବେଶ ଅପଦସ୍ତ କରି ଛାଡ଼ିଲା ତାକୁ। ରହି ରହି ତା ଦେହ ଭିତରଟା ଠକ୍ ଠକ୍ ହେଇ ଥରି ଉଠୁଥିଲା। କିଭଳି ଅବସ୍ଥାରେ ଛିଡ଼ା ହେଇଥିଲା ସେ ନିଜେ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରୁନଥିଲା। କଷ୍ଟେ ମଷ୍ଟେ ନିଜକୁ ଆଉ ଟିକେ ସଜାଡ଼ି ନେଇ ଆଗକୁ ପାଦ ବଢ଼େଇଥିଲା ସେ। ପାଦ ମିଳେଇଥିଲେ ତା ସହିତ ସୌରଭ। ଯଥାସମ୍ଭବ ଦୂରତା ରକ୍ଷା କରି ତା ମୁଣ୍ଡ ଉପରକୁ ଛତା ଦେଖେଇ ଚାଲିଥିଲେ ସେ। ଧନ୍ୟବାଦ ଆଜ୍ଞା, ମୋର ଛତା ଦରକାର ନାହିଁ। ଛତା ତଳୁ ବାହାରି ଆସିଥିଲା ସେ। ବର୍ଷାରେ ଭିଜିବାକୁ ଭଲ ଲାଗେ ନିଶ୍ଚିତ, ଛତା ବନ୍ଦ କରୁ କରୁ କହିଥିଲେ ସୌରଭ। ସେ କିନ୍ତୁ ହଠାତ୍ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଯାଇଥିଲା, ଚମକି ପଡ଼ିଥିଲା ଏକରକମ। ତା ଜୀବନରେ ଏତେ ବଡ଼ କଥାଟା ଏତେ ସହଜରେ କେମିତି ବୁଝିପାରିଲେ ସୌରଭ? ଆରେ ଛତା କାହିଁକି ବନ୍ଦ କରିଦେଲେ? ଆପଣ କେମିତି ଯିବେ? ଭିଜିଯିବେ ଯେ। ସୌରଭକୁ କହିଥିଲା ସେ। ବ୍ୟସ୍ତ ହୁଅନ୍ତୁନି, ମୋର କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଏ ପବନରେ ଛତା ବା କ'ଣ କାମ ଦେବ? ସେଥିରେ ଆପଣ ଭିଜି ଭିଜି ଯାଉଥିବେ ଆଉ ମୁଁ ଛତା ଧରି ଚାଲୁଥିବି, କେମିତି ଲାଗିବ କୁହନ୍ତୁ ତ? ସରି, ଆପଣଙ୍କୁ ହଇରାଣ ହେବାକୁ ପଡ଼ିଲା ମୋ ପାଇଁ। ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ହଇରାଣ ଭାବିଲେ କେମିତି ହେବ? ଆପଣଙ୍କ ମଉସା ମାଉସୀ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛନ୍ତି ମୋତେ। ତାଙ୍କ ଘର ପାଖାପାଖି ମୁଁ ରୁହେ। ମୁଁ ଏକରକମ ତାଙ୍କର ପାରିବାରିକ ସଦସ୍ୟ ଭଳି। ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ପାଦ ପକାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା ସେ, କିନ୍ତୁ ସବୁ ଚେଷ୍ଟା ବିଫଳ ହେଉଥିଲା ତାର। ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ବାଲିରେ ଚାଲୁଥିଲା ସେ, ଗୋଡ଼ ଅଙ୍କା ବଙ୍କା, ପୁଣି ସାଙ୍ଗରେ ବର୍ଷା ଆଉ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅପରିଚିତ ବ୍ୟକ୍ତି ଜଣକ। ଦୋକାନ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଥିଲେ ସେମାନେ। ଛାଡ଼ି ଯାଇଥିଲା ବର୍ଷା। ତ ପିଲାଳିଆମି ଆଉ ଗଲାନି ବର୍ଷା। ପିଲାଙ୍କ ଭଳି ବର୍ଷାରେ ଭିଜି ଭିଜି ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଦୌଡ଼ୁଛୁ, ଯେତେ ଡାକିଲେ ଶୁଣୁନୁ। କେତେ ବର୍ଷ ତଳେ ଦେଖିଥିଲି ଯେମିତି, ଆଜି ବି ସେମିତି, ଯୋଉ ପିଲାକୁ ସେଇ ପିଲା। ଆଚ୍ଛା ବର୍ଷା, ୟାକୁ ଚିହ୍ନିଲୁଟି? ସୌରଭଙ୍କୁ ଚାହିଁଲା ମାଉସୀ। କେବେ ଦିନେ ତୋ ମଉସାଙ୍କର ପ୍ରିୟ ଛାତ୍ର ଥିଲା ଇଏ। ଏବେ ତାଙ୍କ କଲେଜରେ ମନସ୍ତତ୍ତ୍ୱ ବିଭାଗରେ ଅଛି।
तो मौसा भारी भल पाती ୟାକୁ ବର୍ଷା। ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ରିକ୍ସା ଡାକି ଦେଇଥିଲେ ସୌରଭ। ବାଟ ସାରା ମାଉସୀ ଖାଲି ସୌରଭଙ୍କର ପ୍ରଶଂସା କରି କରି ଆସିଥିଲା। ପରଦିନ ତା ସାଙ୍ଗରେ ଆଉ ସମୁଦ୍ର କୂଳ ଯିବା ପାଇଁ ବୋଉ ମାଉସୀ କେହି ରାଜି ହେଇନଥିଲେ। ସେ କିନ୍ତୁ ସମୁଦ୍ର ପାଖକୁ ଯିବାର ଇଚ୍ଛାକୁ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ରୋକି ପାରିନଥିଲା। ବାହାରି ଯାଇଥିଲା ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଏକା ଏକା। ଗୋଡ଼ ଲମ୍ବେଇ ବସି ପଡ଼ିଥିଲା ସମୁଦ୍ରକୁ ଲାଗି। ଆଜି ତ ବର୍ଷା ନାହିଁ, ଭଲରେ ବସି ସମୁଦ୍ରକୁ ଦେଖି ହେବ। ପଛକୁ ବୁଲି ଚାହିଁଲା ବେଳକୁ ସୌରଭଙ୍କର ହସ ହସ ମୁହଁ। ଆପଣ? ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇ ଚାହିଁଥିଲା ସୌରଭଙ୍କୁ ସେ। ଖାଲି ଆପଣ ଏକା ଆସିବେ ନା କ'ଣ? ଆମକୁ କ'ଣ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଆସିବାକୁ ମନା? ମୁଁ ପ୍ରାୟ କଲେଜରୁ ଫେରିଲା ବେଳେ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଆସେ। ଅନେକ ସମୟ ଧରି ସମୁଦ୍ର କୂଳରେ ବସେ, ତାପରେ ଘରକୁ ଫେରେ। ଏକା ଏକା ବସନ୍ତି ଏଠି? ସାଙ୍ଗରେ କେହି ଆଉ ଆସନ୍ତିନି? ନା, ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଏକା ବସିବାକୁ ଭଲ ଲାଗେ ମୋତେ। ଆଉ କାହିଁକି କିଏ ଆସିବେ? ଭଲ କଥା। ମୁଁ ଏଇ ପ୍ରଥମ କରି ସମୁଦ୍ରକୁ ଦେଖୁଛି। ଦେଖିଲା ବେଳଠୁ ଗୋଟିଏ କଥା ମୋ ମନକୁ ଆସିଛି। ବିଶାଳ ସମୁଦ୍ର ପାଖରେ ଏକା ବସିଲେ ତା ବିଶାଳତା ଭିତରେ ଜଣେ ହଜିଯିବ। ସିଏ ଯାହା ବି ହଉ, ମୁଁ ପ୍ରାୟ ସମୟରେ ଏଠି ଆସି ଏକା ବସେ। ମୋର ବି ଇଚ୍ଛା ହୁଏ ତାର ବିଶାଳତା ଭିତରେ ହଜିଯିବାକୁ। ଘରେ ମୋର ସେମିତି କେହି ନାହାନ୍ତି, ବେଶୀ ସାଙ୍ଗସାଥି ମଧ୍ୟ କରିନି ମୁଁ। ଏ ଭିତରେ ସମୁଦ୍ର ପାଲଟି ଯାଇଛି ମୋର ଗୋଟେ ବଡ଼ ସାଙ୍ଗ। ସେଥିପାଇଁ ତା ପାଖରେ କିଛି ସମୟ ବସି ଗପିଲେ ମନଟା ପୁରା ହାଲକା ହେଇଯାଏ। ମୁଁ ଦେଖୁଛି ମୋତେ ଯେମିତି ବର୍ଷା ବହୁତ ଭଲ ଲାଗେ, ଆପଣ ସେମିତି ସମୁଦ୍ରକୁ ବହୁତ ଭଲ ପାଆନ୍ତି। ସତରେ ଏ ସମୁଦ୍ରଟା ଆମ ଆଗରେ ଏମିତି ଅସ୍ଥିର ସିନା, କିନ୍ତୁ ଭିତରେ ସେ କେତେ ସ୍ଥିର, କେତେ ଗଭୀର ଆଉ କେତେ ଗମ୍ଭୀର। ସମୁଦ୍ରକୁ ଚାହିଁ କହିଥିଲା ସେ। ଆଉ ଟିକେ ଉପରକୁ ଉଠି ଆସି ବସିଲେ ଭଲ, ନହେଲେ କାଲି ଭଳି ସେ କେତେବେଳେ ଅପ୍ରସ୍ତୁତ କରି ବସିବ, ସେତେବେଳେ ପୁଣି ତାକୁ ନେଇ ଖରାପ ଧାରଣା ହେବ ଆପଣଙ୍କର। ଟିକେ ଆଗରୁ ଯେଉଁ ଭଲ କହୁଥିଲେ। ଚାହିଁଥିଲା ସେ ସୌରଭକୁ। ମୁର୍କି ମୁର୍କି ହସୁଥିଲେ ସେ। ଅନେକ ସମୟ ଧରି ଚୁପ୍ ହେଇ ବସି ରହିଥିଲେ ସେମାନେ। ଟିପ୍ ଟିପ୍ ହେଇ ବର୍ଷା ପକାଇବାକୁ ଆରମ୍ଭ କରିଦେଇଥିଲା। ଆସିଗଲା ଆପଣଙ୍କର ପ୍ରିୟ ବାନ୍ଧବୀ। ସୌରଭ ପଢ଼ିପାରିଥିଲେ ତା ମୁହଁର ଖୁସି ଖୁସି ଭାବକୁ। ବାଦେଇ ବର୍ଷା ତାକୁ କେବେ ବି ସମୁଦ୍ର ସହିତ ଏକା ଛାଡ଼ିବନି। ଉଠି ଠିଆ ହେଇଥିଲା ସେ। ଆଜି ଆଉ ବର୍ଷାରେ ଭିଜିବାର ମନ ନାହିଁ କି ଆପଣଙ୍କର? ଟିକେ ମଜାଳିଆ ସ୍ୱରରେ ପଚାରିଥିଲେ ସୌରଭ। ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ନଥିଲେ ବି ବାଧ୍ୟ ହେଇ ମୋ ସହିତ ବସି ଭିଜିବାକୁ ପଡ଼ିବ ଆପଣଙ୍କୁ। ତା ଅପେକ୍ଷା ଫେରିଗଲେ ବରଂ ଭଲ। ହସିଥିଲେ ସୌରଭ। ତାର ଇଚ୍ଛା ନଥିଲେ ବି ଫେରିଥିଲେ ସେମାନେ। ସୌରଭ ତାକୁ ଘରେ ଛାଡ଼ି ଚା ପିଇ ଫେରି ଯାଇଥିଲେ। ତା ପରଠୁ ସବୁଦିନ ଯାଉଥିଲା ସେ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ। ସୌରଭ ମଧ୍ୟ କଲେଜରୁ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଉଥିଲେ। ବର୍ଷା କେବେ କେବେ ତା ସହିତ ବାଦ କରୁଥିଲା, ପୁଣି କେବେ କେବେ ଛାଡ଼ି ଦେଉଥିଲା ସୌରଭଙ୍କ ସହିତ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ବସି ସମୟ କଟାଇବା ପାଇଁ। ବିତୁଥିଲା ସମୟ। ସୌରଭ ହେଇଯାଇଥିଲେ ତାର ଏକାନ୍ତ ଅନ୍ତରଙ୍ଗ। ତମେ ସବୁବେଳେ ଏମିତି ସ୍ୱଚ୍ଛ ଆଉ ସୁନ୍ଦର ହେଇ ରହିଥିବ ବର୍ଷା। ସେଦିନ ସେ ବର୍ଷାରେ ଭିଜୁଥିବା ବେଳେ କହିଥିଲେ ସୌରଭ। କାହିଁକି? ଯେଉଁ ଝିଅ ବର୍ଷାକୁ ଏତେ ବେଶୀ ଭଲ ପାଏ, ସେ ଝିଅର ହୃଦୟ ସ୍ୱଚ୍ଛ ଓ ନିର୍ମଳ ହେଇଥାଏ। ହେ, ବାଜେ କଥା। ସବୁ ଯେମିତି ଜାଣିଛ। ଏକଥା ମୁଁ ଜୋର ଦେଇ କହିପାରେ ବର୍ଷା। ତେବେ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା, ବର୍ଷା ବିଷୟରେ ତମେ ଜାଣିଛ ନା ନାହିଁ? ଚାହିଁ ରହିଥିଲା ସୌରଭଙ୍କ ମୁହଁକୁ ସେ। ମୁଁ ଭାବୁଛି ବର୍ଷାକୁ ଭଲ ପାଉଥିବା ଝିଅମାନେ ଅନେକ ସନ୍ତାନର ଜନନୀ ହୁଅନ୍ତି। ହସି ହସି ଆଖି ନଚେଇ କହିଥିଲେ ସୌରଭ। ଲାଜେଇ ଲାଜେଇ ହସିଥିଲା ସେ। ଆଚ୍ଛା, ତମେ ପ୍ରଖ୍ୟାତ କବି କାଳିଦାସଙ୍କ ମେଘଦୂତମ ପଢ଼ିଥିବ? ଚୁପ୍ ହେଇ ଚାହିଁ ରହିଥିଲା ସେ ସୌରଭଙ୍କ ମୁହଁକୁ। ସେ ପଢ଼ିଥିଲା, କିନ୍ତୁ ସୌରଭଙ୍କ ମୁହଁରୁ ସବୁ ଶୁଣିବାକୁ ଇଚ୍ଛା ହେଉଥିଲା ତାର। ସୌରଭଙ୍କ କଥା କହିବା ଶୈଳୀ ଭାରି ଭଲ ଲାଗୁଥିଲା ତାକୁ। ଅଧ୍ୟାପକ ନା, ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବୁଝେଇ ବୁଝେଇ କୁହନ୍ତି ସବୁ କଥା। କିଛି ନ ଜାଣିଲା ଭଳି ଏମିତି ଚାହିଁ ରହିଛ କ'ଣ? ତମେ ପୁରା ସାହିତ୍ୟର ଛାତ୍ରୀ। ତେବେ ବି ଚୁପ୍ ରହିଥିଲା ସେ। ପଢ଼ିଥିଲେ ବି ସୌରଭଙ୍କ ମୁହଁରୁ ଶୁଣିବାକୁ ଭଲ ଲାଗୁଥିଲା ତାକୁ। ସୌରଭଙ୍କ କଥା କହିବା ଶୈଳୀ ଭାରି ସୁନ୍ଦର। ଅଧ୍ୟାପକ ସ୍ୱଭାବ ତ। ଆଚ୍ଛା କୁହ ତ, କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି କବି
ପ୍ରେମିକ ପୁରୁଷ ଯକ୍ଷର ବିରହ ଗାଥା। ସ୍ତ୍ରୀକୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଭଲ ପାଉଥିବା ଯକ୍ଷଟି ଅଭିଶପ୍ତ ହୋଇ ସ୍ତ୍ରୀଠୁ ଦୂରେଇ ରହିଲା ମର୍ତ୍ତ୍ୟରେ, ଆଉ ସ୍ତ୍ରୀ ରହିଗଲା ଅଳକାପୁରୀରେ। ବିରହରେ ଭାଙ୍ଗି ପଡ଼ିଥିବା ଯକ୍ଷର ପ୍ରେମ ଓ ବିରହର ବାର୍ତ୍ତାବହ ସାଜିଛି ବର୍ଷା। କି ଚମତ୍କାର ବର୍ଣ୍ଣନା! ସେଇଥିପାଇଁ ବୋଧହୁଏ ବର୍ଷା ସବୁବେଳେ ପ୍ରେମ ଓ ବିରହର ବାର୍ତ୍ତାବହ ସାଜେ। ସେ ଯେବେ ବର୍ଷିଯାଏ ପ୍ରେମରେ ଭରପୁର କରିଦିଏ ହୃଦୟକୁ। ଆଉ ବର୍ଷା ତ ତମର ପ୍ରିୟ ବାନ୍ଧବୀ। ଅନେକ ହୃଦୟକୁ ପ୍ରେମରେ ଭିଜେଇ ଦେଉଥିବା ବର୍ଷା ନିଜେ ମଧ୍ୟ ବଡ଼ ପ୍ରେମିକାଟିଏ। ସତରେ ନା? ପ୍ରେମିକ ପୁରୁଷର ବାହୁବନ୍ଧନରେ ହଜିଗଲା ବେଳେ ନିଜର ସତ୍ତା ଭୁଲିଯାଏ ସେ। କେତେ ଖୁସିରେ ସେ ସମୁଦ୍ରରେ ମିଶିଯାଏ କୁହ ତ। ତମେ ମନସ୍ତତ୍ୱର ଅଧ୍ୟାପକ ନ ହୋଇ ଲିଟରେଚରର ଅଧ୍ୟାପକ ହେଇଥିଲେ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା, କଥାର ଖିଅ ଧରି ଆଖି ନଚେଇ କହିଥିଲା ସେ। ତାହେଲେ ତମେ ପୁଣି କ'ଣ କରିଥାନ୍ତ? ମୁଁ ଯଦି ମନସ୍ତତ୍ୱ ନ ପଢ଼ିଥାନ୍ତି, ବର୍ଷାକୁ ଗଭୀର ଭାବରେ ଭଲ ପାଉଥିବା ଏ ଝିଅଟିର ମନ କଥାଟା ଏତେ ଶୀଘ୍ର କେମିତି ବୁଝି ଯାଇଥାନ୍ତି କୁହ? ଆଉ ନ ଜାଣିପାରିଥିଲେ ରତ୍ନଟିକୁ ହରେଇ ବସିଥାନ୍ତି ସିନା। ତମେ କ'ଣ କେବେ ମୁହଁ ଖୋଲି ତମ ମନ କଥା ଏ ଅଧମକୁ କହିଥାନ୍ତ? ସ୍ନେହରେ ତାର ଗାଲ ଚିପି ଦେଇଥିଲେ ସୌରଭ। ବର୍ଷା କଥା ପରେ ପୁଣି ଆରମ୍ଭ ହେଇଯାଏ ସମୁଦ୍ରର କଥା, ତାର ଗଭୀରତାର କଥା, ତାର ମହାନତାର କଥା, ଆଉ ତାର ଭଲ ପାଇବାର କଥା। ସମୁଦ୍ର କାହିଁକି ଏତେ ମହାନ ଜାଣିଛ ବର୍ଷା? କାରଣ ସମୁଦ୍ରର ଏମିତି ଏକ ଶକ୍ତି ଅଛି, ଆମେ ଯେଉଁ ବିଷୟକୁ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ ଭାବୁ ସେ ଆମକୁ ସେଇଭଳି ଭାବରେ ସେଇ ଶକ୍ତି ଦେଇଥାଏ। ସେଇଥିପାଇଁ ତ ଆମେ ସମୁଦ୍ରକୁ ଏତେ ଭଲ ପାଉ। ସେ ବିଶାଳ ବିଶାଳ ତାର ହୃଦୟ। ସୌରଭଙ୍କ ଗପର ପେଢ଼ି ସରେନି। ଏତେ ସବୁ କଥା ଯେମିତି ଖାଲି ତାରି ପାଇଁ ସାଇତା ହୋଇ ରହିଥିଲା ତାଙ୍କ ପାଖରେ। ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଧରି ଗପି ଚାଲନ୍ତି ସୌରଭ, ଆଉ ସେ ଖାଲି ଚୁପ୍ ହେଇ ବସି ଚାହିଁ ରହିଥାଏ ସୌରଭଙ୍କ ମୁହଁକୁ। ତା ଭିତରେ କେତେଥର ସମୁଦ୍ର ଆସି ସେମାନଙ୍କୁ ପୁରା ଭିଜେଇ ଦେଇ ଯାଇଥାଏ, ପୁଣି କେତେବେଳେ ସେ ସମୁଦ୍ର ଢେଉରେ ଭାରସାମ୍ୟ ହରେଇ ବସିଥାଏ, ଆଉ ସମୁଦ୍ର ତାକୁ ତା ଭିତରକୁ ଟାଣି ନେବାକୁ ପ୍ରବଳ ଚେଷ୍ଟା କରିଥାଏ। ସୌରଭ କିନ୍ତୁ ଠିକ୍ ସମୟରେ ତା ହାତ ଧରି ନିଅନ୍ତି, ଉପରକୁ ନେଇ ଆସନ୍ତି ତାକୁ। ସୌରଭଙ୍କ ହାତ ମୁଠା ଭିତରୁ ତା ହାତକୁ ସହଜରେ ଖସେଇ ପାରେନି ସମୁଦ୍ର, ଆଉ ସେ ମନେ ମନେ ସମୁଦ୍ରକୁ ଖତେଇ ହେଇ କୁହେ, ସୌରଭ ମୋ ପାଖରେ ଥିବା ଯାଏ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ବି ତୁ ମୋତେ ତୋ ଭିତରକୁ ନେଇପାରିବୁନି। ବାଦୁଆ ଖାଲି ବାଦ କରୁଥା। ଦେଖିଲ ନା ବର୍ଷା, କେତେ ପ୍ରଶଂସା କରୁଥିଲି ମୁଁ ସମୁଦ୍ରକୁ। ସେ କିନ୍ତୁ ବେଳେବେଳେ ଭାରି ନିଷ୍ଠୁର ବି ହେଇଯାଏ। କାହାକୁ ତା ଭିତରକୁ ଟାଣି ନେଲା ବେଳେ ଆଗପଛ କିଛି ଭାବେନି। ପର ଆପଣା କିଛି ଦେଖାଯାଏନି ତାକୁ। ବୟସ୍କ ଯୁବକ କିଛି ଦେଖେ ନାହିଁ ସେ। ସୌରଭଙ୍କ କଥା ଶୁଣୁ ଶୁଣୁ ବର୍ଷାକୁ ଖୋଜି ବସୁଥିଲା ସେ। ଆକାଶରୁ ଚାହିଁ ରହିଥିଲା ତାକୁ ବର୍ଷା। ବ୍ୟସ୍ତ ହେଉଥିଲା ସେ ସୌରଭଙ୍କ କଥା ଶୁଣି ବର୍ଷା କାଳେ ମନ ଦୁଃଖ କରିଥିବ। ସୌରଭଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଗପୁ ଗପୁ ସମୟ କେତେବେଳେ ଯେ ସରିଯାଉଥିଲା। ଅନିଚ୍ଛାରେ ଘରକୁ ଫେରୁଥିଲେ ସେମାନେ। ସପ୍ତାହକ ପାଇଁ ଯାଇ 15 ଦିନ ରହିଯାଇଥିଲା ସେଥର ମଉସା ମାଉସୀଙ୍କ ପାଖରେ। ସୌରଭଙ୍କ ସହିତ ସବୁଦିନ ସମୁଦ୍ର କୂଳକୁ ଯାଉଥିଲା ସେ। ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଧରି ବସୁଥିଲେ ସେମାନେ, ଗପୁଥିଲେ ଅନେକ କିଛି। ବର୍ଷା ଯେ ଆସୁନଥିଲା ତା ନୁହେଁ, ସମୟ ଅସମୟରେ ଆସି ପହଞ୍ଚି ଯାଉଥିଲା ସେ ବି, ଆଉ ତାକୁ ଦେଖେଇ ହେଉଥିଲା ପ୍ରିୟତମ ସମୁଦ୍ର କେତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ତାକୁ। ଦେଖୁଛ ନା ଫୁଲେଇ ବର୍ଷାକୁ, କେତେ କଥା କହି ହେଉଛି ସେ ତାର ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ପାଖରେ। ସେଦିନ କହିଥିଲା ସେ ସୌରଭଙ୍କୁ। ପ୍ରିୟ ପୁରୁଷ ଆଗରେ ନିଜର ମନର କଥା ଖୋଲି କହିବନି ତ ଆଉ କାହା ପାଖରେ କହିବ? ଆଚ୍ଛା କୁହ ନା, କ'ଣ କହୁଥିବ ସେ ସମୁଦ୍ରକୁ? ଆରେ ମୁଁ କେମିତି ଜାଣିବି? ତାହେଲେ ମନସ୍ତତ୍ୱ କାହିଁକି ପଢ଼ୁଥିଲ? ଭଲ ତ ମାଷ୍ଟରାଣୀ ସାଜିଛ ମୋର, ସବୁବେଳେ ପରୀକ୍ଷା। କୁହ ନା, ଛୋଟ ପିଲାଙ୍କ ଭଳି ଜିଦି କରୁଥିଲା ସେ। ଆରେ ତା ଭଲ ପାଇବା କଥା କହୁଥିବ, ଆଉ କ'ଣ? ଆମେ ତ କେବେ ସେମିତି କଥା ହେଇନା। କେମିତି କେଜାଣି ମୁଁ କିଛି କହିବା ଆଗରୁ ମୋର ସବୁ କଥା ଆପେ ଆପେ ବୁଝି ଯାଇଥାଅ ତମେ। ଆର ଜନ୍ମରେ ତମେ ନିଶ୍ଚିତ ମୋର। ଥାଉ, ବହୁତ ପ୍ରଶଂସା ହେଇଗଲା ମୋର। ଆଦୌ ମିଛ କହୁନି ମୁଁ। ଆମର ସବୁ କିଛିର ସାକ୍ଷୀ ରହିଛନ୍ତି ଏଇ ସମୁଦ୍ର ଆଉ ଏ ବର୍ଷା। ହଉ ହେଲା। ଆହୁରି ପାଖକୁ ଆଉଜେଇ ନେଇଥିଲେ ସୌରଭ। ହଜି ଯାଇଥିଲା ସେ ସୌରଭଙ୍କ ଭଲ ପାଇବା ଭିତରେ, ଠିକ୍ ଯେମିତି ହଜି ଯାଉଥିଲା ବର୍ଷା ସମୁଦ୍ର ଭିତରେ। ଫେରିବା ଦିନ ମଉସା ମାଉସୀଙ୍କ ସହ ସୌରଭ ଆସିଥିଲେ ଷ୍ଟେସନକୁ। ବାରମ୍ବାର ତାଗିଦ କରିଥିଲେ ଘରେ ପହଞ୍ଚି ପ୍ରଥମେ ଫୋନ୍ କରି ଜଣାଇବା ପାଇଁ। ଫେରି ଆସିଥିଲା ସେ।
मनटा किंतु बंधा पड़ी रही जाइथिला सौरभ पाखरे। साहित्य गवेषणा करने को आरंभ कर देथिला से। नियमित कथा होउतले ता सहित सौरभ गवेषणा संबंधी अनेक तथ्य बुझे दौले ताकू। लंबा लंबा चिठी लिखुले ता पाखक सौरभ बारंबार पढ़ुला से सौरभ को हाथ लेखा चिठी सबको जेते थर पढ़ुला नुआ नुआ अर्थ सब आसूला ता सामना को। चिठी गुड़िक थिला ता गवेषणार गोटे गोटे अध्याय बेले आश्चर्य लगुला ताकू। मनस्तत्वर अध्यापक है साहित्य को एते भल करी किभଳି जानिले सौरभ। सौरभर कौन सी कथारे कि काम किसी भी आबिलता खोजी पाई नथिला से। बेस खोला आउ सरल मनीष तांका पाखरे थिला खाली स्नेह प्रेम भरपूर हृदयटीए जहा थिला समुद्र परि विशाल। आउ से विशाल हृदयटीर समस्त जगह अधिकार कर बसला से। हठात जोरे बिजुली घड़घड़ीर शब्द चमकी पड़ला से। केते समय बीतीगला केजाणी होटेल को फेरिबा को पड़िबो ताकू। ए वर्षाटा आज केते बर्षिब थमिबार ना धरुनी। ता संग को समान ताल बिजुली घड़घड़ी मारी चली। समुद्र भी अशांत हो पड़िलानी। समुद्र आड़े चाहिला से। ढेई गुड़ाक बेस उच्चार और जोरे शब्द करी आसी कूल पिटी पुणी फेरी जाउचंती। समुद्र रागिले भारी भयंकर सतरे सेतबेले से कहा आयत्तर न थाए। सेदिन भी कौन समुद्रटा एमती अशांत हो पड़ता बहुत रागी जाइथिला ना ईर्षाल हो पड़ता। गवेषणा काम 4 दिन काल बाहर रही घर को फेरी से। घरे पशु पशु बाजी उठी फोन। दौड़ी जाई फोन उठेइथिला। हेलो पहुँची गल ठीक रे? सेपटू सौरभ का व्यस्त विव्रत स्वर। हाँ यही सांगे सांगे पहुँचली। एते व्यस्त कहीं कौन असुविधा कि? एते समय धरी जर्नी करुल जे व्यस्त लगनी मते। असुविधा कौन मोर? एका आउ कुआड़े जीवा दरकार नहीं। हैला बाबा किंतु एका जीविनी तो सांगरे कहा को नेबी? तमे तो सेठी पुरी रे अछ मु तो एठी। एथर आउ सेमिति हब नहीं। तम पई गोटे खुशी खबर वर्षा। हाँ खाली तम पई नुहे आम 2 जनक पई खुशी खबर। की खबर? अत्यंत उत्कंठारे पचारिथिला से। हाँ खबरटा शुणेबा आगर प्रथमे कही दिए एबे मु कोउठी कहूची जानिच? कोउठु कहूच? आश्चर्य होउथिला से। समुद्र पाख फोन बुथरु। काहेकि पचार? मजालिया कंठरे कहिथिले सौरभ। काहेकि? मते लगुची या भितर समुद्र तुमको बहुत भल पाई बसिलाणी आ से भी तुमको मो भली मन मन खोजुची। तमे केते दिन हलाणी ताको देखा करिया को आसीना जे? एटा समुद्रर कथा ना तम कथा सौरभ? तमे जेमिति भाबी पार जहा कुह पछे समुद्र किंतु भारी भल पाउची तुमको। तमे तार प्रेमिकार प्रिय बांधवी ना सेथिपे। तम छड़ा मते आउ कहीं भल न पातु सौरभ। तमे मते एते भल पाइबा देइछ जे आउ कहारी भल पाइबा दरकार नहीं मोर। तमे एमिति आउ केबे कहब नहीं। तमर छोटिया हृदय भितर जाकी जुकी हो रहीगले मोर भल। समुद्रर विशालता आवश्यक नहीं मोर। क्षणक अन्यमनस्क हो पड़ता से। हो बाबा हैला आउ समुद्र को से कथा कहबा को देबिनी। आम बाहाघरटा आगामी नवेम्बर रे सारिदबा। सेतेबेल को तमर गवेषणा पई आउ किछि काम नथिबो निश्चित। चुप हो शुणुला से। टिके चुप रही पुणी कहिथिले सौरभ। शुणुच ना वर्षा एई देख आम बाहागर कथा कहू कहू आकाश रे केमती मेघ घोटी आसिलाणी। टिके आगुर वर्षा हबार कौनसी संभावना भी नथिला एठी। वर्षा और समुद्र 2 जन जाक आम बाहागर कथा शुणीदेले। तमे निश्चित खुशी होतुव। देखिब एथर समुद्र मो सांगरे केमिति बेसी वाद करिवो। तुमको मु सबुदिन पे मोर करनेबी ना। अच्छा मु एबे रखुची। फोन रखिबा आगर कौन टिके कहि दियो। तम स्वरटा पूरा बंद हो गला जे सेपटू। जेते चेष्टा कले भी कौन कहब भाभी पारु नथिला से। खुशी रे फाटी पड़ुथला मन तार। इच्छा होतला धाई जीवाको सौरभ को पाखको ओहली पड़िबाको तांको बेक धरी। हो मु ताहले रखुची माउसी को कहिदेव किंतु। हेलो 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 सौरभ मु कहूतिली। कौन केबे आसीबो तमे एठी को? तमे कुह एकाथरे बरबेसरे तम घरे पहुँची जीवे ना आउ थरे ता आगुरु? हो से कथा परे कथा हबा मु एबे रखुची।
हठात फोन कटि जाइथिला सेपटु। खुशी रे नाची उठिथिला मन तार। अनेक समय धरी घर भितरे चुपचाप बसी रहिथिला से। तार देह मन प्राण सबको आवरी बसीथिले सौरभ। इच्छा होतला दौड़ी जाई पहुँची जाता कि सौरभ को पाखरे जाबुड़ी धरंता, तांकू हजी जाता, मजी जाता। ओह, एते बेसी भल पाइबा ता भाग्य रखिथिले ईश्वर। निजको निज भितर धरी रखि पारु नथिला से। बाहरी आसला अगणा को, चाहिथिला आकाश को। ना, आकाश रे मेघ नथिला कोठी। मने मने गाली देथिला से तार प्रिय बांधवी को। तार एते बड़ खुशी खबरटा बेले से नहीं ता पाखरे। एतिकी बेले ताकू सौरभ पाखक जीवाको किए कहतला। किंतु वर्षा उपर तार अभिमान बेसी समय रही नथिला। कहीं कोठी थिला अदिनिया मेघटा ढांकी पकईथिला सारा आकाश को। तापरे आरंभ हो जाइथिला वर्षा छाड़ीबार ना नहीं नथिला। सत जेमती प्रिय बांधवी वर्षा तार एते बड़ खुशी रे ताको बधई जणे वर्षी वर्षी थकी पड़ू नथिला। भिजु भिजु भाबुथिला सौरभ कौन एबे एका एका बसीथिबे समुद्र कूल। भाबुथिबे ता कथा। प्रिय बांधवी वर्षा जदि ताको नहीं जाता समुद्र कूल को, सौरभ को पाखको बर्षी जाता समुद्र उपरे, आउ सेठी खाली थांते वर्षा, समुद्र, से आउ सौरभ। अन्यमनस्क भाव में ठिया हो रही सेमिति से अगणारे। आलो केते भिजुचु, सेतिकी भिजी था। अदिनिया वर्षाटा थंडा धरी पकईला छाड़ीबा कष्ट जानी था। गाली देइथिला बो। अन्यमनस्कता भांगी तार। भीतर को फेरी से भाभी पारु नथिला से एते बड़ खुशी खबरटा केमिति दब बो को। बो कथारे सिना घर भीतर को चली आसला, किंतु वर्षार आकर्षण छाड़ी पारि नथिला। तेबे भी से पोछी पाची है चा कप धरी बसीथिला जे झरका पाखरे। नीरवरे बसी देखिथिला वर्षार तांडव नृत्य। थमिबार नथिला। अविरत वर्षी चलथिला से। बीती चलीथिला समय। ताकू लागुथिला जेमती वर्षार गति देखी भय पाई जाउथिला से। किछि समय तलर प्रेम रे भरपूर मनटा केमिति गोटे अजणा भय रे भरी हो जाउथिला जेमिति। बाजी उठिथिला फोन। अन्यमनस्कता भांगी तार। सौरभ करथिबे निश्चय। धाई जाइथिला फोन पाखकू। बो उठेबा आगुरु फोन उठेइथिला से। हेलो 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 सौरभ, सौरभ कहच ना? हेलो, शुभुनी कि? व्यस्त हो कही चलथिला से। वर्षा कहूचु? आरपटू किंतु थिला माउसीर स्वर। हाँ मौसी कह। चुप रही जाइथिला मौसी। हेलो मौसी कह। मौसी मो कथा शुभुनी कि तते? हेलो मौसी कह। सौरभ अधारु कथा रही मौसींकर। कौन सौरभ मौसी? तत्ते भी कही सारे टी। मु किंतु एपर्यंत बोऊ को कहिनी। तू ताहले बोऊ को कहीदेबु मौसी। खुशी को चापी पारु नथिला से। भाबुथिला सौरभ निश्चित तांको बाहागर कथा मौसी को कही सारे। मौसी किंतु चुप रही। मौसी कह, कौन कहूथिलु? सौरभ व्यस्त हो पड़ुथिला से जेमिति। एई कई घंटा तले पिलाटीए बुड़ी जाउथिला समुद्र रे। सौरभ बसीथिला सेठी। पसी जाइथिला समुद्र भीतर को उद्धार करने को पिलाटी को। पिलाटी उद्धार पाईगला सीना, किंतु सौरभ ठेली हो गला भीतर को। थमी जाइथिला वर्षा, किंतु ओलट पलट कर देइथिला ता जीवनर सब किछि। बहु चेष्टा परे भी सौरभ को पाखरु ताकू नहीं पारि नथिला समुद्र, किंतु सबुदिन पई ता पाखरु ता सौरभ को छड़े नहीं निज पाखरे रखी देइथिला से। अनेक बुझेइथिले बोऊ आ माउसी, कहारी कथा से किंतु रखी पारि नथिला। पागल भली बारंबार समुद्र पाखकू दौड़ी थिला से। दिन दिन धरी ता आखिर लुहरे भिजेइथिला तार बाली को। मुंड पिटी थिला ता पाखरे।
केते अनुनय करिथिला ताकू। शुणिछि मु केबे कहारी जिनस तू तो पाखरे रखुना, नहीं जाऊ पुणी फेरे दो। तू तो कथा रक्षा करी फेरे देइछु सौरभ को, किंतु एभली भाबरे फेरेइछु तू तांको मु केबे कल्पना भी करि नथिली। नहीं गलु सबुदिन पाई से मनटी को जो थे भरी रहा मो पाई खाली प्रेम आउ प्रेम। एते निष्ठुर केमिति तू हेई पारिलु। प्रिय बांधवी वर्षा, तोर प्रिय पुरुष सबुदिन पाई मते एका करदेला बेले थरे भी भाबिलानी आम बंधुत्वर कथा। समुद्र तो देखा करैथिला मते सौरभ को सहित। सौरभ को सहित घटिथिबा सबु कथार साक्षी रखिथिली मु तते आउ ताकू। ता पानी को हाथ धरी परस्पर को केते प्रतिश्रुति देइथिलु आमे। किछि भी भाबिलानी तोर प्रिय पुरुष, सबु भूली गला से। कांदी कांदी लोटी पड़िथिला से प्रिय बांधवी वर्षा पाखरे। दिन दिन धरी शुणेइथिला तार मर्मभेदी वेदना। तू कह ताकू सखी, नेहुरा हेई कहूची मु सौरभ को फेरेले नहीं, मते नहीं जातु तांको पाखकू। सौरभ से कौन तेरे समुद्रर मन कथा जानी जाइथिले? सेइथिपई बोध हुए सबुदिन पई तांकू नहीं लुचेई रखिदेला ता भितरे। ता पई अनेक दुख करिछि बांधवी वर्षा। ता लुह सबको धोई देइछि। प्रिय पुरुष समुद्र को अनेक बुझेइछि ता पई, हेले सबु निष्फल हेइछि। वर्षार कथा किंतु रखिनी समुद्र। सौरभ को आउ फेरेई देनी से। ताकू ता बाटर लुह गड़ेबा को छाड़ी दे से व्यस्त रही ता कामरे। बीती जाइछि समय। बोऊ चली जाइछि, बिछଣା धरिछि माउसी। से किंतु वर्ष पर वर्ष आसीछि समुद्र पाखकू। घंटा घंटा धरी बसीछि ता पाखरे, खोजिछि सौरभ को। बेले बेले ढेउ सहित उठी आसंती सौरभ, ता निकटरे बसंती। चुप चुप ता कान पाखरे कहंती, तमको छाड़ी रहिबा भारी जंत्रणादायक वर्षा। भारी मने पड़ुछ तमे, भारी झुरी होउछि मु तमको। समुद्र को केते अनुरोध करुछि तमर मोर मिलन कराइबा पई, किछि शुणुनि से। तमको बहुत भल पाए तो सेथिपई तमको सब बेले ता आखि सामने देखिबा को चाहे से। सेइथिपई तो मते दूरेई देला तम ठारू। फिक करी हसी दियंती सौरभ। समुद्र जेमती तांको कथा शुणी दिए, भिड़ी निए पुणी थरे सौरभ को। पुणी थरे ढेउ भितरे लुचि जाती सौरभ। फेरी जाइछि से, पुणी आसीछि, अपेक्षा करिछि सौरभ को। प्रिय बांधवी वर्षा ताकू केबे भी एका करिनी। वर्ष पर वर्ष ता संगरे आसीछि समुद्र पाखक। प्रिय बंधु, शुणिले गपटी वर्षा समुद्र ओ से। गपटी केमिति लागिला आपणकर मतामत निश्चित भाव में जनइबे।